ये रामायण कार्यक्रम हे, एला ऑर्केस्ट्रा कार्यक्रम मत समझो। अभी भी बोलत हों तुम सबला, जहू ते जाओ, जहू ते भीड़ कम, रुकहू ते रुको, रुकहू ते वेलकम, रुकहू ते वेलकम। ए सेती कहत हों, हम आने वाली पीढ़ी को क्या मुंह दिखाएंगे कि ऐसा हुआ करता था रामायण, नाच गाना। इसलिए कथा से जिनको प्रेम है वो यहाँ रुकेंगे, और जिनको कथा से प्रेम नहीं है उनके लिए बाय बाय, टाटा। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। और रहे बात छत्तीसगढ़ी गीत के, तो तुमन भगवान कसम कहत हों, तुमन कथा ला महत्ता दुहू, हम आपके छत्तीसगढ़ी गीत के महत्ता देबो, आपके छत्तीसगढ़ी गीत के महत्ता देबो। वो लिख के भेजे हे, ते कोन गांव रहिथस ना, ते नहीं जानस, ते नहीं जानस, ते कोन गांव रहिथस? बहुत अकन, क्षमा चाहूँ आदरणीय महोदय जी, आप ला तकलीफ होइस। ठीक तो हो ना? ठीक है। एक, दो, तीन, चार। हाँ, जोरदार। एक, दो, तीन, चार। वो बेटी एक नंबर जयकार लगात हे। आ बेटी, हमर मानस परिवार के तरफ से 251 रुपया हमर बेटी बर। जल्दी आ बेटी। हाँ, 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 आ ना। हाँ, बोबली ल कहत हों मैं। हाँ। का नाम बेटी तोर? झरना। वाह। झर, झर, झर। तोर बाबू का नाम? हाँ। सादर प्रणाम बेटी, बहुत सुंदर। हाँ, अच्छा है। वाह, ठीक है। प्रेम से बोला रामचंद्र भगवान की। और आवो, आप सबके बीच में जौन जौन गीत के मांग करे हो, सबो गीत चलही, लेकिन कथा ला सुनना जरूरी है। काबर ग्रंथ के रहस्य तभे पता चलही जब कथा ला सुनबो। आवो, इही बीच में आदरणीय, खैर, अपने को उनके दुकान से थोड़ी मतलब है, अपने को तो इससे मतलब है। इस कदर जो आपको हंसा रहा हूं मैं, इस कदर जो आपको हंसा रहा हूं मैं, ये ना समझना कि कोई रिश्ता बना रहा हूं मैं। इस कदर जो आपको हंसा रहा हूं मैं, ये ना समझना कि कोई रिश्ता बना रहा हूं मैं। स्वार्थी हूं और स्वार्थ है मेरा, बस अपनी अर्थी के पीछे चलने वालों की तादाद बढ़ा रहा हूं मैं, अपनी अर्थी के पीछे चलने वालों की तादाद बढ़ा रहा हूं मैं। और जेन शायरी बोले बर जात हों माइक वाला भैया, वो शायरी शायद आपके लिए हो सकथे, वो शायरी ये गांव के सरपंच के लिए हो सकथे, पंच के लिए हो सकथे, उप सरपंच के लिए हो सकथे, वो गरीब आदमी के लिए हो सकथे, जेन मेहनत मजदूरी करके ये मुकाम तक पहुंचे हो। और शायरी ये है कि न मैं गिरा, न मेरी उम्मीदों के मीनार गिरे, पर लोग मुझे गिराने में कई बार गिरे। न मैं गिरा, न मेरी उम्मीदों के मीनार गिरे, पर लोग मुझे गिराने में कई बार गिरे। और सवाल जहर का नहीं, वो तो मैं हंसते हुए पी गया, लेकिन लोगों को तकलीफ तो तब हुई जब मैं जहर पी के भी जी गया, जब मैं जहर पी के भी जी गया। और हांसथो काबर दाई? ये पैसा बोलथे, ये पैसा बोलथे दाई। कोरोना आ रिहिसे, ना नेता के चलिस, ना जवान के चलिस, काकरो नी चलिस, चलिस काकर? एकर चलिस दाई। कई माता पिता एकरे कारण मारे गे दाई। ये पैसा बोलथे, बाबू, ए बेटा, ते मोला आज बचा के रखबे रे, त मैं तोला काली बचा के रखहूं। ये बोलथे, बाबू रे, ते मोला आज बचा के रखबे बेटा, त मैं तोला काली बचा के रखहूं। काली कब? जब तोर माता पिता के तबीयत खराब होही, जब तोर परिवार में संकट आही बेटा। विपत्ति बोल के नहीं आए राजू, विपत्ति आथे तो बड़े से बड़े हस्ती के बस्ती मिट जथे बेटा। ते मोला आज बचा के रखबे, त मैं तोला काली बचा के रखहूं। ते मोला आज बचा के रखबे बेटा, त मैं तोला काली बचा के रखहूं। और चिकन मतलब होथे मुर्गा। कैसे नोनी दुर्गा? हाँ, हव कहा थे। चिकन मतलब मुर्गा। और अंतिम बात के साथ वाणी ल विराम। मुर्गे से किसी ने पूछा, क्या तुम इतने गिरे हुए हो? मुर्गे से किसी ने पूछा, क्या तुम इतने गिरे हुए हो कि जो भी आता है तुम्हें काट कर खा जाता है? क्या तुम इतने गिरे हुए हो कि जो भी आता है तुम्हें काट कर खा जाता है? भैया, तुम्हारी कुछ तो विशेषता होगी। इस बात पर मुर्गे ने क्या बात कही? उन्होंने कहा, जो दूसरों को जगाने का काम करता है, आज इसी समाज में लोग उसे ही काट कर खा जाते हैं, लोग उसे ही काट कर खा जाते हैं। कुकड़ुंकू रोज सुबह कुन जगाए के काम करथे, लक्ष्य प्राप्त करो। अउ लक्ष्य प्राप्त करे बर कुकरा कथे, उही कुकरा के ओ माई। गांव के सियान, जेन गांव के एकता ला बनाए के रखे में विशेष सहयोग करथे, उही सियान ला ओ my God. खैर, अपने को तो इससे मतलब है, भगवान आपके साथ जौन करना चाहे तौन करे। प्रेम से बोला रामचंद्र भगवान की। आवो, आप सबके बीच में गाड़ा गाड़ा जोहार के विशेष आग्रह करे हे। एकर पहिली मैं युवा वर्ग भाई मन बर एक बात कहना चाहूं। समस्त युवा भाई, जेन आप प्रेरणा स्रोत हो, मिसाल हो, समाज के लिए गौरव हो, चाहे तो ऑर्केस्ट्रा कार्यक्रम कराते हो, लेकिन आप रामायण कार्यक्रम करात हो। राम कथा हम सबके व्यथा दूर करथे। एक बार युवा वर्ग, युवा वो है जो बंजर में भी बाग लगा दे, सागर में भी, बंजर में भी बाग लगा दे, सागर में भी आग लगा दे। और कुछ तो मेरे पुण्य कर्म थे जो मुझको ये दान मिला, मन को मेरे राम मिले और तन को हिंदुस्तान मिला।